हो सै, वा नैना काम लाग रही होगी, जद फोन कोनी ठाण पाई। हाँ, हाँ, कोई दिक्कत कोनी, भेज दो प्रीति नै, मैं उसके जीजे नै भेज दूंगी, बस स्टैंड पर ले आओगा। ठीक है मौसी, ठीक है, मैं कहूँ नैना नै, कर लेगी बात वो आप तै। ठीक है मौसी। नैना ए। हाँ। कित बड़ रही है? आई। रोटी खाऊं थी। कौन सा काम में टूट रही थी बेबे? कितनी बार आ लिया मौसी का फोन, एक बार भी कोनी ठाया तन्नै, हार के मन्नै ठाणा पड़या। ए, फोन तो चार्ज लाग रहा, ध्यान ना रहा। ये मेरे लपा आया था, इब रहण दे तू। के बात होगी? ठीक ठाक तो है ना सब? हाँ, हाँ, कति राजी खुशी। वा तेरली बेबे प्रीति आण लाग रही है। अच्छा, उसका भी जी ए ना लागता मेरे बिना। दूसरे दिन कह जावे कि बेबे आ जाऊं मैं। इब वा राजी खुशी ना आंदी, मतलब नू तो राजी खुशी आवे है, फिर वा नू कहवै थी, मतलब जॉब लाग रही हूँ ना मैं, तो आड़े की आड़े लोवा पड़े है मेरे। हाँ, बतावै थी मेरे तै परसों कि बेबे मेरा वो होगा ट्रांसफर। और थारे धोरे ही है किते। हाँ, धोरे बतावै थी। फिर नू बोली मौसी, बोले हमने कमरा कमरा दुआ देगा, कह दिए बटेऊ नै। मैं भी कहूँ, 2 घंटे हो गए हिचकियां लाग रही है, कदे कोई याद तो नहीं करता। मन्नै तो ये बेरा लाग गया कि फोन बाजण लाग रहे थे। अर फोन फान आले तो छोड़ दे, ये के सुन्ने हाथ है, भुंडे कोनी लागदे? वो आटा गूंदूं थी, उसके चिमकी सी उतर के ना घणी हैवी ले रखी माँ नै चूड़ी। तो फिर के बात होगी, सिंपल चूड़ी पहर लिया कर, मेरे धोरे घणी पड़ी है अलमारी में। वो छन छन बाज जा, वो मन्नै नी सुहावे। तन्नै तो किसी ए कोनी सुहावे, बस नू पड़े मन्नै तो ना जीजी, इसे कढ़ाई वाले सूट भी ना सुहावे, गर्मी इतनी लागे है। के करां, पहरने पड़े हैं, नहीं पड़ोस में लुगाई टोकण लाग जाए हैं। हाँ, ये इतने सिंपल सिंपल सूट पहरो हो, थारे के लेण देण नहीं कोनी किमे, तन्नै बेरा कोनी पड़ोसियां का? बेरा तो है, पर किसे की इतनी हिम्मत कोनी मन्नै टोक देवे। सबनै बेरा है कि इसका तो पहनावा ही इसा है। सूट साट आली तो कोई बात कोनी, खटा जाएगी। फिर हाथां में चूड़ी चाड़ी, पजेब पाजेब, बाले चिमटी, किमे तो लगा लिया कर, किमे तो पहर लिया कर। बेबे, इतनी टेंशन ना लेवे। और जितनी भी तेरे धोरे चूड़ी, चूड़े, कड़े, जो भी है ना, सारी मेरे कमरे में धर दिए, रोज बदल बदल पहरूंगी। ठीक सै, तो टेंशन ना ले, मैं तो नू कहूँ अलमारी फिट कर लेवा मेरे लिए तेरे कमरा में। ना। मैं तो पहरती कोनी, ये दो दो कड़े रखूं कोनी, शौक पहले था, इब तो सै कोनी। जब तो मैं ना पहरती, कल नै मैं भी नू कह दूंगी, बेबे शौक ना रह रहा, मैं कोनी पहरती। हाँ, तो इतना तो पहर ले, ये तो शौक होगा। शौक बचा के धर राख्या मन्नै, टेंशन ना लेवे। तेरे बहू आ जाएगी जद पहरेगी फिर। ना, ना, बहू कड़े पहरण देगी। जद तेरे देवर गेले बाहर घूमण जाऊंगी ना, जब पहरूंगी। इतने इतने चूड़ा, या इतनी मेहंदी लगाऊंगी, नई नई गुट्ठी, बिछिया, पजेब। इब 10 दिन पहले गई थी, जद पहर गई थी, कति सिंपल होके गई थी, लाली लिपस्टिक तो लगाई थी, जद वो भी ना करके गई। सारा बेरा मन्नै तू घणी सिंपल सै। अच्छा चल छोड़, घर का काम करके आऊंगी मैं तो, और तू घर का कर लिए। ठीक सै, ये तो तू आओगी ना, तेरे ती मैं के खुआओगी बना के? एक काम करूं, गुलाब जामुन बना ल्यूं। हैं? ठीक सै, मौसम भी बढ़िया हो रहा है। हाँ, और भाभी तो आने लाग रही है, प्रीति, भाभी खा लेगी, उसने भी बहुत पसंद है। हाँ, मेरी खातर थोड़ी ना कही है तन्नै, प्रीति आओगी जदे तो कही है, मैं तो प्रीति नै भूले गई थी। एक बात बता दूं, जिस टाइम मेरा ब्याह होया था ना, उस घर तै आई थी, उसके बाद वा कम तू घणी है मेरी बाण, या बात ना भूले। ना, ना, मैं तो मजाक करूँ थी। और जब बड्डी बाण या बात कहोगी ना, तो उसके मुंह तै अच्छी ना लागे। ए, कोई बात कोनी, तू है ना नू छोटी छोटी बातां पे माड़ा मन ना करया कर। और मैं नू कहूँ थी, मैं घर का काम कर आऊँ जाके, तू घर का कर ले। और जब माँ आगी ना, और नू दोनों हाथी बैठे नै देख ली, तो नू कहोगी, सारा दिन बातां नै फोड़े जावे हैं, नू नहीं काम धंधा कर लिया किमे। माँ नै भी तो बेरा है कि कितनी प्यार तै रहवां, चूंकि भी लड़ाई कोना, बात तो आपे करेंगे आपस में। इसके हम दुखी होनी जीजी, पहले नमक का पानी पी लियो। नमक का पानी नहीं, पहले तू माँ तै बात कर ले, प्रीति तै बात कर ले, जद तेरी हिचकी नहीं अपने आप चली जाएंगी। सही कहा। हाँ। फिर आगे। ले मेरा फोन भी चार्ज लगा दिए। ठीक। और मैं घेर में जाऊं सूं, घर का करे पाइए इतना। ठीक है। मंजू है? हाँ माँ। बेटा चाट सीळी कोनी हुई सी? बस माँ हो गया, थोड़ा सा लेट चढ़ाया था ना, जा तो जमा ए गरम बड़ा था, मैं सोचे थोड़ा ठंडा हो जा तो नीर दूं। बेटा थोड़ा सा वा चूरी और मिला लिया कर इसमें, हैं, न्यू है, अच्छा दूध गाढ़ा हो जाएगा। तमने चाहिए सै ना घी, गां का दूध, गां की दूध की दही, हैं, भैंस बांधण की कहूँ थी, तू नाट गी। कोई बात कोनी माँ, अर घी दूध तो गां का ही अच्छा हुआ ज्यादा तो। अरे ना, मैं सारा किमे मिला दूँ, टेंशन ना ल्यो थामे। खत्म भी हो रही थी, कही थी थारे बेटे ती ठा ल्यावै तो कटिया। हाँ, या खल भी ना बेच सकन, तो आज जमा ए वार करती बेटी। माँ, दूधिया तो इबे आवा कोनी, इतना दूधिया होगा ना, इतना सारे काम रेडी कर दूंगी मैं। अच्छा, टेंशन ना ल्यो। तेरा तो यो ही काम सै, काम करेगी सारा, फुर्ती तै करेगी। और लागे पाछे तो होए जा माँ, अरे, वो घी ता दिया था कि घणा इकट्ठा कर रख्या नूनी घी में। देख्या था, मखा बेबे या तो बेरा ना कद आवैगी, मेरे ला पसंद कोनी आवै तेरे। मैंने देख लिए थे तावे सवेरे, देखो थे ना उसका कढ़ावणी कानी। फिर मैं सोची आज तो ता के फिर और काम करूंगी। थामे तो सत्संग में चले गए, पीछे तो मैंने सारा काम कर दिया। ठीक करे बेटी। न्यू है, 2-1 किलो घी उसका देणा सै फूलमती का, उसका छोरा हो रहा सै छोरी का। हाँ। हाँ, तो वा न्यू कह थी, चाहे तो म्हारा घी ले लियो बदला का भैंस का, और चाहे पैसे ले लियो। वो तो ठीक सै माँ, फिर वो घर ने भी आई थी, न्यू कह थी छुच्छक में चालना है। हाँ, छुच्छक में तो बेटी एक जणा तो जाएगा, के तो। एक जणा कोनी, वा तो जमा दाब दे के कह के गई है, बोले दोनों बहू और दोनों छोरियां ने जाणा है। मैं बोली कोई बात कोनी, मेरे सासू तै बात करांगे, बता देंगे। जब बेटी थारा जी करे तो अच्छा सुथरी सिंगर शेंगर किन्नर चाहे आइयो, हैं? नहीं माँ, दोनों गए और काम तो कोनी चालै, फिर हमने बेरा इतने डांगर बांध राखे हैं। ए, आजकल डीजे पीजे बाजैं सैं, मैं कर लूंगी दुख सुख पाके काम, तो तम नाच कूद आइयो, जी राजी हो जाए। बाहर लकड़ा तो भी अपना तो घर में यो है काम सै, हैं? सारा दिन कदे चाट का, कदे गोबर का, कदे क्यां का, कदे बाहरी का, कदे ठाण बारण का, एक दिन पेंडा छूट जाएगा तेरा। नहीं माँ, हम के पेंडा छुटांदे हांडां हैं। अर न्यू भी परमिला का सुसरा मरया था, जद मैं तो मुँह काण गई थी, उसका सासरा देख आई, तो वा छोटनी चल जाएगी। रंग चाह है थोड़े से, हांड आओगी, फिर आओगी, जी लाग जाएगा। ए बेबे, थारा दौर जिठानियां का ना बेरा, आप्पे आपस में फैसला कर लियो सो, तन्नै जाणा सै कि मन्नै जाणा सै, छोटी सै, कोई ना, वा जा आया। नहीं माँ, या बात तो ठीक कहवै है। फिर देखिए, के रंग चाह करां, इन्नै वो दादा फुल्लू गुजर गया, इब निन्नै जावां कि निन्नै जावां, जदे कहूँ, आप्पे दोनों तो ओड़ै चाल पड़ांगे, अर इस छोटनी नै ओड़ै भेज देंगे रंग चाह में। एक के फुल्लू 16 साल का था, पूरा 90 साल का होके मरया सै, अर फिर वाए बात सै, चालदे हाड पाई चल्या गया, अर सब क्यां की गैल ना मौज सै, पड़पोत्यां की बहू को डोढ पड़पोते हो रहे सैं, सोने की सीढ़ी गया सै। ठीक। इसी इसी मौत तो सब नै आवै। या बात भी ठीक है, कहवै है माँ। कर ले किमे। मैं भी न्यूए कहूँ थी, यो तो माय सीला हो जाएगा, फिर तू न्यू कहोगी तो ध्यान कोनी देंदी काम पे। हाँ, नीर दे। और देखे, दूध काढ दूंगी मैं फिर, ठीक सै? ठीक सै माँ, मैं न्यू कहूँ थी, उसती दो चार सूट और दुआ ल्याऊँ ना, घर नै तो जाए उसनै घणे दिन हो गए, और फिर वो छुच्छक में जाओगी तो। एक बात बता बेटी, मन्नै क्यां का ताले लगा रखे, छोरे कमाणिये, हाँ, मेरा इतना मान राखते सैं, ले माँ, रपिये तू धर ले, हैं? संदूक का ताला ना, पेटी का ताला ना, तमनै चाहिए उतने बरत लियो बेटी। अर एक सूट तू भी ले आइए मेरे नां का। ना माँ, मेरे धोरै तो घणे पड़े हैं, बस बेबे नै दुआ ल्याइयो, वा कहवै थी, न्यू बोली सूटे को रह रहे, ना चूड़ी चाड़ी रह रही, तो इस खातर कहूँ हूँ मैं तो, और वो भी त्योहार आण लाग रहा है। उसका गेली तो तन्नै जाणा पड़ेगा, मेरी पसंद के तो उसका आवा ही कोनी। कोई बात कोनी माँ, बाजार में तो हम आप चले जाएंगे। वा 2000 का मांगेगी दुकान आले पे, मैं न्यू जाणूं 2000 में पांच सूट आ ज्या। ठीक बात है, फिर तो हम 2000 में बहस करोगे, 100 रुपये कम कर दे, 500 रुपये कम कर दे, फिर उसका जी उतर ज्या है। न्यूए कहा करै, माँ तो कम करवाण में लागी रहे हैं। ठीक सै, तू चाट गेर, मैं देखूं सूं गायां नै। कोई बात कोनी माँ, फिर तड़के चल जाऊंगी तो उसनै लेके बाजार में दुआ ए ल्याऊंगी। ईब तो शांति तै टिक ज्या। भाभी। हाँ जी। न्यू कहूँ था, दूधिया आया था के? हाँ, दूधिया तो आ लिया। दूधिया लिया? अच्छा, वो न्यू कह था, बोले, हिसाब किताब करूंगा आज, कर गया? हाँ, हिसाब कर गया, 20,000 कुछ 900 रुपये बणे बतावै थे। हाँ। और वो 20,000 तो दे गया, 900 न्यू बोले अगली बार देख लूंगा। वे धरे रुपये तो, मैं तो घर नै कोनी गई हूँ, जांदी ले जाऊंगी। और रुपये लेण खातर आया था कि बाबू की थोड़ी तबीयत ज्यादा खराब हो रही, मखा दिखा ल्याऊंगा। हाँ, या तो ठीक कहो, सवेरे का भी भुंडा हाल हो रहा था। मैं आपनै कहूँ मेरे फोन करके, फिर चलो आप जल्दी आ गए तो आज। किमे माँ कह थी, न्यू बोली बोले नैना नै भी किमे एक दो सूट साट दुआ ल्याइए, मैं तो ले इकट्ठे कर ल्याऊंगा, फिर थारा भी ल्याणा किमे भाभी, बता। ना, ना, मेरे खातर तो किमे को ल्याणा, नैना नै दुआ ल्याइयो थामे। भाई, किमे खाण पीण की इच्छा हो, वा बता, दुआ ल्या दूंगा। घर नै खाण पीण की किमे कमी है? क्यां की कमी छोड़ दे कोनी थामे, मुंह में तै काढां कोनी, उसतै पहले तो थाम सामान ल्या के दे दो हमनै। बता फिर क्यां की कमी होवै थी? इसनै देख ले, सारी हाण तो इसनै सब तै ज्यादा तो खा सै, फिर भी बोले जा। माँ का हिच करे सै यार। खड़ी, लेकिन माँ खातर अड़ाण लाग रही सै, भाई आ जा। या तो दूध काढण खातर कर रही तावली भी। तो माँ सेवा कितनी करे, सारा दिन इनका बार बार के फिरे जावे। देख ले, माँ, माँ कोनी, घर नै चलगी, थोड़ी देर में भेजांगे। मैं सोचूं था बाजार में जाणा, फिर सारे काम करे। कोई बात। गाड़ी ले जाऊंगा भाई आली, उसमें बाबू नै भी दवाई दुआ ल्याऊंगा, घर का रसोई का सामान भी ले आऊंगा। रसोई का सामान तो ठीक सै, चूरी चारी भी खत्म हो रही है। हाँ, तो मंडी में तै काढ ल्याऊंगा आंदा गाड़ी, दो चार कट्टे वो गेर ल्याऊंगा। ठीक सै, खाद के कट्टे भी ल्याणे हैं। खाद आले तै बूझूंगा अपने सीरी तै, फिर उस हिसाब से ल्याऊंगा। सीरी का फोन आया होगा बाबू धोरै, अर बाबू कहवै था। ले, वो तो मैं बाबू तै पूछ लूंगा, जांदी हाण कहेगा तो वो भी दुआ ल्याऊंगा, और किमे कमी पड़ेगी तो मैं गिरवा लूंगा खातर में भाई। ठीक सै, तो रुपया आवे अर न्यू उठ जा है, के करां? काम चालना चाहिए, चालण लाग रहे सोहनी ढाल। या तो सही है। बाकी चिंता तमने के लेनी है? ना, माँ तो के चिंता है, थम करण आले रे, चिंता चांता। बारिश आ गई। बारिश आ और माँ ने रुक्का मार दे, दूध काढ ले दे, कुकर डालण लाग रही है। ये माँ तो भी 70 बै कह रखी है, बाकी इस अड़ंगे ने पड़वा दे, पर ना भाई, तुलसा है, तुलसा है, न्यू कोन पाड़ा, सारा नाड़ काढ के रख्या है। क्या हो गया भाई? अरे क्या मना, माँ तो कई बार कह ली कि तुलसा तो घणा अड़ंगा जाम रहा है, इन्हें पड़वा दे। भाई, चौमासा का टाइम से, इस टाइम होए जा, फिर कोई पाँच चार दिन में बुला के कोई सा आदमी ने पड़वा देंगे। नू कहूँ था भाई, बाबू ने ले गया था दवाई दुआण। दवा ले? दवा तो ले आया भाई, वो फेर पकड़ा दी एक महीने की दवाई, कोन तो किमे आराम तो कोन लगदा। तो भाई कर भी के सका हाँ, कै जगह दिखा लिया, आखिर में इन दवाइयां ते किमे तो आराम पड़ा था बाबू के। हो जाएगा धीरे धीरे। बेरा के है यार, दोस्त बेरा के कहें, बोले, "ल्यो, और आड़े भैणी दिखा ल्यो।" लेके बात थार पर पीसे कोनी के भाई, बढ़िया हॉस्पिटल में कोन दिखाया जा। तो मेरा नू कहूँ था भाई, एक बार आरटीएमएस में ले चला गुड़गांव। ओड़े ले चल भाई, ओड़े तो खाए पाछे भी नहीं कहेंगे। भाई कह तो गए। दुनिया का मुंह कोन पकड़ा जाया कर, ठीक है। भाई मुंह तो कोन पकड़ा जा, फिर भी भाई बाबू है यार भाई, अपना मन मानना ले चलना यार भाई। भाई अपन कित कित ना आया, चंडीगढ़ ती ले जा लिए, ठीक है। और तू कब है, ओड़े फिर ले जावांगे। अरे वो बंटी वाला पापा ने लेके गए थे, उसकी भी डायलिसिस चलनी थी, उसका आराम से जद कहूँ मैं तो, खर्चा तो थोड़ा ज्यादा लग गया है। खर्चे की टेंशन क्यों लेवे है, क्या की कमी थोड़ी है अपने। खर्चा तो भी याद आया भाई, इसमें प्लाट में कर ले भाई मकान वाली। घणे दिन हो गए। मन्ने तो कई बार सोच ली, पर वा माँ है कि मानती है कोन्या। नू कहा भाई, इस पुराने घर में मेरा जी कोन माँ पर तो लिकड़न का जी कोन करदा उसमें ते, पुराना में ते। भाई, लिकड़न में भी क्यूकर जी करेगा? खून पसीने की कमाई तो बना रखा है वो। भाई, बना तो रखा है, लेकिन इब तो थारी बोड़िया भी कहन लगी, भाई, बना लो, बना लो, कद बनाओगे? भीड़ की जगह घणी होगी भाई वहाँ। भाई, कह तो तेरी भाभी ने भी ली कई बार, ठीक है, और कई बार मेरे दिमाग में भी आ जा है, मैं बाबू के बैठे बैठे बन जाए ढूंढ। बिल्कुल। देख जा बाबू भी, अक मेरी औलाद ने भी तरक्की करी है। के बेरा भाई, अक भाई नया मकान बना लिया, बाबू की काया खुश हो जाए, के ठीक के हो जाए और भी। अरे फिर मेरे तो एक बात और ध्यान में आवे है, क्यों इस चंटे में पड़ा, यो प्लाट पड़ा रहेगा, यो ताऊ रामफल आला बिकण लाग रहा है बना बनाया, यो उलझाने की सोच रहा हूँ मैं तो। सारे में कहते मार्बल लाग रहा है। बात तो ठीक है अभी, फिर किमे बातचीत कर ले, किमे ले दे, के मांगे है। वो छोरा चंडीगढ़ नहीं जा रहा है इनका। हाँ। तो उसने ओड़ा बना लिया अपना सारा सब क्या में। अच्छा, राजेश ने? हाँ, तो वो आवेगा ही तो उससे बतलाऊंगा। या ताई तो कहे थी भाई बेचांगे हम तो। ये उठे रहने देंगे फिर जाके सारे और तो बेच हाँ, इनने अपना सब के मोड़े कर लिया। ये तो छोरी छापरी भी उड़े जान लगी। अच्छा। ठीक है। ना फिर यो कर लिए भाई, ना तो देखा अपना तो प्लाट पड़ा है, अपन तो बनाना है। वाह बात है। टेंशन लेनी है, कदे मिस्त्री आओगा, कदे आएगा। ना भाई, वा टेंशन कोनी, आजकल ठेका दो और पीसे दो बस, मिन्नू चल रहा काम गड्ढा। ठेका वाले भी कोन बढ़िया काम करते, वो चुक हो जा, तीसरा दिन लेंटर झड़ पड़न लाग जा है। तो नो तो भाई कौन से की तसल्ली, वो के तेरा किसा बन रहा हो भाई? भाई नहीं, इसने तो 5-6 साल हो गए देखते ने, बढ़िया बन रहा है ढूंढ, ठीक है, यो उलझाने की सोच रहा हूँ। देख ले भाई, वो 5-6 लाख रुपया की बात है। बस ये। और के महंगी लाग जाएंगे, और तो क्या होता? तो फिर या तो किमे बात ना भाई, जो और 2 महीने जोटा मारेंगे, ले साडे काम। बस। और फिर के जरूरी है ना, कंपनी में तो लोन करवा लूंगा मैं। ये दो दो डंडे खड़े इन पर दोबारा लोन करवा लेंगे। क्योंकि इसे तो सोचांगे वा भी, ठीक है। एक काम कर, पहला बाबू ने दवाई दवा लिया, पैसे हैं, पैसे अलमारी में तो ले लिए जितने चाहिए। ना, भाभी पे ले लिए थे भाई पैसे, तो मैंने दूध दिया बताओ थी आज। अच्छा। हाँ, बाबू ने तो दिवा लिया था दवाई पहला, ये बहुत थोड़ी नू बताओ थी, खड़ खुड़ हो लिया। दूध दिया? नू कहती 19,900 का हिसाब बण्या, बोले ना 20,900 शायद। अच्छा। 20 एक देगा नू ले, और 900 अगले ही महीने में बराबर सा कर लेंगे। ठीक है, फिर और ले जी उसमें तो अलमारी में तो के बेरा दवाई पानी में कितने खर्चे लागे, टेस्ट टूस्ट लाग जा करन, दूसरी जगह ले जा, पहले टेस्ट करके देखें। चलो ले जाओ। दवाई दे। फिर किमे लेना के थारा भी बाजार में था? ना, मेरा तो किमे कोनी लेना। ना, ठीक, तेरी भाभी ने बूझ लिए। भाभी आप नू कहते बोले, थमने पहला एक कहीं की कमी कोन छोड़ रखी, थार तो बूझो, बोला किमे कोन चाहिए। भाई, अपन तो के चाहिए था, दो रोटी टाइम तो ठह जाओ शाम ने बस। चलो भाई, एक साल में गाड़ी दवा के ल्याणी, एक ना तो दवा लिया था। अच्छा। मैं या गाड़ी दवा ल्याऊँ और वो दूसरी ले जी बाबू ती। चलो, मैं ठीक से। चलो, को मन दे दो एक गाड़ी। ठीक। ये लगा लेगी बाल लग गया, ये पाछा होना बड़ा शौक सा लग रहा है। सुना है के? थारी बाट देखूं थी, आगे। की हो गया, क्यों लाल पीली? बेरा है ना मन तो, जित जाओ ना, उड़े रह जाओ हो। देख भी लिया करो घर बार ने। अरे प्लाट में जा रहा था भाई धोरे, बाबू की दवाई यार खातर बात करने। अच्छा, करा है ना बात? करे यार, बाजार में जाके आऊँ हूँ। तेरे तनु पूछना आता किमे ल्याणा के घर का, रसोई का, तेरा किमे ल्याणा है? ल्याणा क्यों ना? थमने ना बेरा के, मेरी बाण लाग रही है। थोड़ी देर में अड्डे पहुंच जाओगी। प्रीति? हाँ, उसने लेके चले जाइए बाजार में, उन्हें भी पसंद आओ तो ले आइए दुआ कने। अच्छा, चल ले जाऊंगा, उसने भी ले जाऊंगा। कितनी देर में आओ? मेरे तै तो नू कहवै थी के 20 एक मिनट में अड्डे पै आ लूंगी, जीजा ने भेज दिए लेण। तो उसने तो मैं जांदे गेल बिठा ले जाऊंगा। मैं तो तेरे तै नू पूछण आया था भाई किमे तेरे खातर पिज्जा पाजा किमे ल्याणा, के तेरा जी करदा हो तो। ना, पिज्जा तो रहण दो। एक काम करियो, जीजी ताईं ने समोसे ले आइयो, उसने बहुत घणे पसंद है। और उसने खाए मन्ने खाए बात एक है, मेरा तो किमे मन कोनी कर रहा खाण का। एक बात तो सै भाई भाभी का अर तेरा, उस तै पूछी, उसने तेरी कह दी, बोले नैना खातर ले आइयो किमे, नैना ने चाहिए तो मैं तो किमे कोनी, तेरे तै पूछूं हूँ, तो उसका नाम ले दिया। तो फिर के बात हुई, बाण तो दोनों एक के हैं और सोच भी दोनों की सेम है। जो ले आओगे ना, हम तो वो ही खा लेंगे। उस तै पूछ लियो प्रीति तै, है ना, के प्रीति ने तो गेली लेके जाऊंगा, उस तै पूछ लियो, मैं तो तेरी पूछूं था। ना, मैं ना खाती किमे भी। हाँ, मेरी बात सुनो, माँ ताईं ना लाडू ले आइयो। माँ ने चाह के लाडू खाण की आदत हो रही है। आज मेरे तै दिन में भी कहवै थी कि लाडू करवा दे तू शुगर। और ये नू कोनी। किमे कोनी होवे, जितने परहेज करेंगे ना, उतने माणस बीमार होया करे। अर ले आइयो लाडू, मन्ने कह दी ना एक बारी। तू भी तो गुलाब जामुन बनाने की तैयारी कर रही है, तेरी बाण आण लग रही तो। वो तो उसने पसंद है, और तीन चार पड़ोस में है ना, वा आ री मीना, उसने भी बहुत पसंद है मेरे हाथ के गुलाब जामुन, इस वजह तै पहुंचा दूंगी। तो फिर एक काम कर दे, देख बारिश हो रही है, मैं बाजार में जाके इतना मेरे खातर भी दो चार पकौड़े तार दे। मन्ने बेरा था, तो मन्ने इस खातर पहले आलू उल्लू उधर रखे काट कुट के ने। चल ठीक सै, मैं जा आऊं बाजार। ठीक सै, जा आ। बेरा नी माँ, वा छोरी मिली भी होगी के ना मिली होगी उनने, फिर तो टेंशन हो रही है, उनने काम दिखे ना पहले। बेटी, फोनां तै सब क्यां ए ना टोह ले सैं आजकल। अर रही बात, देख बेटी, तन्ने बढ़िया बात बताऊं सूं, तेरी बेबे स्याणी हो रही सै, घणे दिन ना डाटिए, अच्छा ना होंदा जीजा के घरां डटणा। माँ, कौन सा जमाना में जीण लाग रही है तू? जमाना बदल रहा सही में, और वो जॉब करण खातर आवे है, ना कि उरे बसण खातर। वो के हो सै? माँ, नौकरी लाग रही है माँ। वो पहले नौकरी लाग रही थी के? अच्छा। उसका ले आ गई। हाँ, नमस्ते बेटी। नमस्ते। ठीक है बेबे। हाँ, ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ। और मौसी? मौसी भी ठीक है। ले बैठ जा, मैं चाय बना के लाऊं। ले भाभी, धरिए भीतर ना यो। मैं गाड़ी में सामान काढ और बेटी, घर में सारे ठीक ठाक सैं? ठीक है मौसी सारे। कोई परेशानी तो नहीं हुई ना आण में? ना, ना, तेरे होते और जीजू के होते परेशानी हो सै के मन्ने? ना, नुए तो मन्ने भेज दिए थे, मका छोरी एकली आवे, है ना? हाँ, या तो ले ठीक सै। फिर बेटी, इब तू नौकरी आड़े ही करेगी के? हाँ मौसी, उरे ही ट्रांसफर हो गया और 2 महीने की बात है, बाद में तो वापस ओड़े ही ट्रांसफर हो जाएगा। हाँ बेटी, चाहे रह तो 3 महीने ले, फिर न्यू है, अड़ोस पड़ोस न्यू कहण लाग जाएगा, स्याणी छोरी सै, अर देख, जीजा के घरां आच्छी ना लाग्या करे सै। अर बेटी, म्हारा कोई एतराज कोन्या, बाहर भीतर के आदमी कहण लाग जाया करे सै, तू रह ले सुथरी ढाल, तेरी भाण रही दो दो, बढ़िया रोटी खा, बढ़िया रह, अपना टिप्पण ले जाया कर, अर टेम तै जाया कर अपनी ड्यूटी पर, अर टेम तै सीधी घर नै आ जाया कर। ठीक है, कोई ना प्रीति, तू नहा ले, तैयार हो, कपड़े बदल ले, दुखी हुई होगी इतनी दूर ताईं। हाँ माँ, मैं न्यू ए बताऊं थी कि 2 ही महीने ती आवे, खामखा ही छोरी का मन माड़ा हो गया आस पड़ोस की कह कह ने। बेटी, थन्ने ना बेरा, गाम का काम सै, गाम में बाहर की लुगाई टोक्या करे, और अपना तो के आंट सै, दो रोटड़ी है तो खागी। देख बेटी, तू ध्यान राखी तेरी भाण का, बस तेरी या जिम्मेवारी सै, या तेरी माँ ने भेजी सै, तो उसने फोन करके नू भी कह दे, अक बेबे पहुंच ली सै, चिंता ना करे। माँ, मन्ने बेरा है, मन्ने तो इसका ध्यान रखने की जरूरत ही नहीं। एक वा रही जीजी और एक आप रहे, जब मन्ने माँ की कमी महसूस ना होती, तो इसने कित तै होवेगी? एक बात तो कहनी पड़ेगी, घेर में तू बहुत कम जा सै, सारा काम घेर का मंजू ए संगवावे सै, तन्ने धार काढनी सिखाऊंगी उस गऊ की, और वा भी मारनी सै उसकी। ना माँ, मैं ना जाऊँ, जीजी मेरे तै पहले ही कहे कि मैं अपने आप कर लूंगी घेर का, बस तू घर संभाल ले। अच्छा, तू नू बता मन्ने, चटनी पर धर की टिंडी घी किसा लाग्या करे तन्ने? माए, बस पूछे ना, बहुत ही घणा टेस्टी। अरे माँ, आज आपने चटनी ना बनाई ना, मन्ने पहले कही थी प्रीति तै कि माँ चटनी बहुत घणी टेस्टी बनावे, पर आज तो आपने बनाई भी कोनी। अरे मन्ने खाई भी नहीं, बिन खाए रह गई आज तो मैं चटनी। क्यों होठां नै लटकावे सै, इब रगड़ दूंगी चटनी, थोड़ी सी बार लागेगी, दोनों भाण खा लियो। चटनी, चटनी, और खाण की घणी ए चीज सै, रसगुल्ले मंगा ले, काजू की बर्फी मंगा ले, जलेबी मंगा ले, पर ना, तन्ने तो मुंह बालना सै, पर टिंडी का घी दिखे सै ना। माँ, गुलाब जामुन तो मैंने घर ने बना रखे हैं, और रही बात चटनी की, टिंडी घी की, पहले मैं प्रीति जिसी थी, और जब तै तेरे धोरै आई हूँ ना, मन्ने देख लो कितनी मोटी होगी। घी का काम करे चटनी है। जमा घी तै बढ़ के करे बरमा। ठीक सै बेटी, कोई बात नहीं, दोनों भाण खा लियो, ये बना लेंगे। मैं आज साग की टाल ए कर दूंगी, साग तो घणा महंगा पड़े सै। ना, एक काम करेंगे माँ, पालक पनीर बना लेंगे, या भी आ री ना प्रीति, और गेल चटनी हो जाओगी। ठीक सै, पालक पनीर बना लिए। और बता दे के चाहिए सै। कुछ नहीं। कौन काम आया? ये ब्याणी गया जद पूछो था इसते। अब भाई किमे ल्याणा इसके। बोली ना, मैं तो किमे कोनी खाऊं। या खागी बेटा आग, और वा दूंगी आज इसने रगड़ के। माँ जमा बस पूछे ना, तेरे बरगी माँ सासू सब ने मिलो। हाँ बेटी, ना चढ़ाओ तू मने, मने बेरा सै, तू मीठी बोले ना, उसमें किमे न किमे गुड़िया मिल्या होया करे। ठीक सै माँ, मैं तो रोज नू बोलूँ, मेरे ते तो नू कह दिया करो, मैं तो जाऊँ, मने बेरा। हाँ, तू जा, थोड़ा दलिया बना दिए मेरे खातिर। ठीक सै, इबे बना। नहीं, आइए एक बारी। जा, आऊँ। उसकी सुन ले, पर दलिया जरूर बना दिए और बूंद के बनाइए। ठीक है माँ। हे परमात्मा भाई, बढ़िया बहू दे राखी, सुथरा गुजारा हो रहा। न्यू कहा कर, चांदड़ा बालक आ जा तो जीना हराम हो जा घर में। हर दोनों रल मिल के रह सैं ना, कती सीळक सी हो रही सै। यो काम निमटेगा कि ना निमटे तेरा? बस निपट गया काम तो, थमने बेरा घर में सारे दिन चल रहा है। अर मन्ने नू बताओ, जूते भी ठिकाने कोन धर के जाओ, बेल्ट नुए पड़े रहे, रुमाल नुए, घड़ी किते पाओगे, पर्स किते पाओगे, कदे तो चीज ठिकाने धर जाया करो। तो एक बार ऑफिस में तो फोन आ गया था, न्यू भाजना पड़ गया उड़े, देख लवर में ही भाज के गया हूँ। ठीक है। एकदम फोन इतना अर्जेंट आ गया। ठीक ठाक है। आ तो के गया था, है तो खुशी की बात है। के बात, के हो गया? एक तो मेरा प्रमोशन हो गया। ओहो, फिर मिठाई मुठाई का डब्बा ले आओ रांध्या ने। एक तो है ना, खुशी की बात में खाली चाल के ना आया करो घर ने, मन्ने बड़ा दुश्मन बरगा दिखण लाग जाए फिर। तन्ने न्यू बेरा है, अक बाहर की चीज पर भी ना ले आवे। फिर तो भी के बात होगी, एक आधी बार तो ल्याणी चाहिए। और हमने नू बेरा थारी साली आ री तो। वाह, ये पाछा ज्यादा मांगे है। ठीक है। के बात होगी, इसी छोरी रोज रोज कोनी आवे। थारी भी जीभ चटाके मारे है। नू भी मामना तो कमी कोन रहंदी, कहने की सौ बात होए हैं। फिर मैं तो नू कहूँ थी, बाकी छोरी आ रही सै, हांड फिर जाएगी, थोड़ा बहुत खा पी लेगी। प्रमोशन भी हो गया और गाड़ी ला रखी नहीं दोनों। हाँ। इनके भी रेट बढ़ गए, 20-20 हजार रुपये। अच्छा। हाँ। ये तो बहुत खुशी की बात है। और बोनस में ठियाए हैं 3 लाख रुपये। अच्छा। हाँ। फिर तो बड़ी पार्टी करो, छोटा मोटा तो काम कोन चाले, कदे एक डब्बा ठा ल्याओ ना। पार्टी पार्टी की श्रेणी में तो नू सोचू हूँ, और रामफल आला घर बन जाए ने, तो ले लिया, फिर बड़ा ही प्रोग्राम कर लेंगे मैं। अच्छा, वो घर है, वो घर तो स्याणा जमा ए तो सुथरा है। मैं तो एक दिन देख के भी आई थी, मार्बल मार्बल लगा के जमा कसूता है, टॉप का बना रखा है। हाँ, फिर ये बात हमने सोच कद ली? सोच के कई दिन पहला वो विक्की कहवै था, अक भाई इस प्लाट में बना लो, उड़े भीड़ की जगह हो रही है। माँ इतने बनाई बनोई पर रुपये लांग, इतने बण्या बनाया ले लेंगे, यो प्लाट भी रहा रहेगा। सही बात, लो कि लो यार, देख्या बाला घर सै। और पर माँ है कि माँ मानती है कोन्या, न्यू कहे, मेरा जी ना करता, इस ढूंढ मत लिकड़न ना भाई। ओहो, माँ तो पुराने ख्यालां की सै, न्यू करो आप वो घर ही ले लियो, ठीक सै? हाँ, उसको कोई और रवांगे, कोई और लाग जेगा फिर माँ का जी, एकदम सामान शिफ्ट करने की टाल कर देंगे। ये कल शनिवार एतवार नै आण की कह रहा था वो, उसका छोरा। तो न्यू कहता, भाई घर क्या निकल ले जाऊंगा। अरे घर की बात बन गई ना, तब बोला इसका बयाना बिना दे ही दूंगा मैं, जब बात बन गई तो। सही है, गेले के गेले बात हो जाए तो बहुत बढ़िया। इब तक अकाउंट में 25-26 लाख रुपए इकट्ठे हो रहे हैं, तो लिया जाएगा वो। ठीक बात। ठीक है, एक एक रुपया बहुत मुश्किल हो जाए जोड़ना। हाँ, या तो सही यार, इसे टाइम पे है ना, किसे पे मांगांगे, फिर वे न्यू करना चक्कर काटेंगे, खुद का धोरै तो अलग बात हो है, पर ना, बात तो सही। बाकी बोड़िया तै भी बता दिए। ना, कोई दिक्कत कोन था। मेरा है ना, मेरे पेट में बात कोन पचा, ना उसके पेट में पचा। किमे बात होगी तो वा मन्ने बताना आओगी और मैं उसने, तो हमारा तो एक ही बात सै। मैं तो जाए तो कहूँ था, वा ही कह रही थी कई दिन की विक्की तै, घर बना लो, घर बना लो। जाए तो कहूँ था, हो जाएगी थोड़ा सा ना, उसने आड़ा बढ़िया फील कोनी होंदा, न्यू कह देखियो, ढूंढ पड़न हो रहा, फलान ढिकड़। कई बार उसका चिंदी चढ़ जान तो मन्ने भी सुना देवे, फिर कोई बात कोनी। मैं एक बार बीच में सोचा भी तो था, इस घर के रुपये ला दें, पर वो भी ना लाने दिए माँ ने। ना, ना। भाई, बोला, कोई ब्योंत होगा तो घेर में बना लेंगे। ओहो, न्यू कहे, ये तेरे बाप की निशानी सै। उसने ही बनाया था जाते। बाप की निशानी के, बाप कौन सी किते चला गया? चला तो कोन गया किते, कि खून पसीना एक करके फिर बनाया था बापू ने। जाता है, थोड़ा माँ का न्यू हो रही है ना, और माँ खुद न्यू कहती, मन चेजी पे मिस्त्री, मतलब कि क्या कर, मजदूर, बोला, मजदूर ना बुलाए, खुद ईंट ढोई है, खुद मसाला पकड़ाया है, फलाना और धिकड़ा, बेरा ना माँ तो के के बताया करें। फिर तो मैं मीठा बना लिए, अब बाहर तै ही लेना पड़ेगा। बाहर तै ही लेना पड़ेगा स्याणा, मेरी हिम्मत कोनी रसोई में बैठने की, या गर्मी का टेम। तो के लेना बता दे। किमे ले आइयो, थारी मर्जी सै। भाई तन्ने बेरा, मैं तो काले गुलाब जामुन ले आऊंगा। काजू कतली भी ले आइयो। बता दे, वो बोड़िया की पसंद बता दे। वो छोरी तो खाओगी चाउमीन, और काजू कतली, गुलाब जामुन ले आइयो, ठीक सै? जब तो चाउमीनां बरगी है वा। फिर के बात होगी तो? बोड़िया ने कह दिया कर, भतेरा घी दूध होवे है। तो उसमें गाड़ दे उसने कि मैं मोटी हो जा तो। आजकल कौन खावे स्याणा घी दूध? कोई ना खाता, देखे ही कोनी। तू खाण लाग रही। मन्ने तो अच्छा लगे फिर। मैं हाड़ियां की आई थी। ओहो, कितना धंधा भी फूकण लाग रही हूँ थारा घर का। ठीक सै, 10-10 डांगर बंध रहे घेर में, थामने बेरा किस तरह काम करूँ हूँ। घी दूध नहीं खाऊंगी तो काम क्यूकर करूंगी? मेरे तै ताने ना मारया करो, थारे तो खटके जाऊं मैं टिंडी का घी खाऊं जद। हाँ, कम धर लिया कर थोड़ा, ये हाड्डी भी चिकना जाएंगी और पाटेगी देही में ते। ठीक सै, तू आज तै खाण की टाल, मैं कोनी खाऊं आज के बाद में। मन्ने तो लगता है तू टाल कर देगी। थारा आगे कह दी ना मैंने, इब खाऊं भी कोनी, फिर धक्का तो सुड़िया ना, फिर देख लियो, हाँ, फिर ले आए ना घाल घाल के। मेरे धोरे भी ना खाऊं। मेरे धोरे बैठ के थोड़ी खावे है, अपनी देवरानी धोरे बैठ के खा सारी हाण। के बात है, आपके गेला भी तो खाऊं। हाँ, मेरी गेला तो फिर वो एक्स्ट्रा ले है ना। न्यू के मैं सारा दिन खाऊं, रोटियां पे बैठी रहूं। पहला ही छिक ले है। अच्छी कर ले यार, थारे गेला आधी रोटी खा के उठ जाऊं। हाँ ना स्याणा, मन्ने तो भूख कोनी। ये चोचले मन्ने ना आंदे, मैं तो जितनी भूख हो उतनी ही खाया करूं। हाँ, फिर वो इतना माथा पच्ची करके ना आधी एक रोटी की भूख लागे, वो मेरी गेल खा ले, आधा मग्गा दूध का खेंच जाए। थारा मान रखण मेरा तो आधा ही बाटा। थारा मान रखण खातर है, थामे कह दो मेरी गेल रोटी कोनी खांदी, तो खाणी पड़े है मन्ने तो। अच्छा चल ठीक सै, मैं ले आऊँ के मैं खाण का बढ़िया। ठीक सै। और माँ ने भी बता दिए। माँ ने मैं ना बताऊं, माँ ती तो आप ही बताइयो। चल ठीक सै, मैं कर लूंगा माँ गेल बात। कोई दिक्कत कोनी। ले मैं भी घेर में चल जाऊं। खड़ी हो ले। डांगरां का रह है, मेरे तो 24 घंटे खसमाना। वा गां तो बोल बोल के छिक ली होगी, माँ, माँ करदी पाओगी, जाऊंगी तने। ले बाबू, इब जमा चणा बरगा हो गया है। अरे इब किमे दुख तकलीफ हो तो और बता दिए। बहुत सेवा करी भाई तुमने, लाद लूद के ठा दिया खाट में गलोड़ा। मैं तो भाई ने कई बार कह ली थी, मखा उरे लोकल में कई बार दवाई दुआ ली, कोन लागदी बाबू के, जद फिर गुड़गांव लेके भाज्या था बाबू मैं तने। चलो भाई, लागे तो राख की चूंटी भी लाग गया। हाँ बस ठीक बात सै बाबा। हांडी जाओ ठाई। अरे विक्की, माँ। बाबू की सेवा करिए जा के। आ जा माँ। बैठण दो। ले माँ, आ जा, उरे बैठ जा। ये तो भाई तेरा बाबू का, कदे तो उस गांव जांगा, कदे कैरू जांगा, कदे कित्ते जांगा, घूमना खूब जी करे सै। ठीक, मैं कहण ने आया था, मखा बाबू, चाल इब कोई बैठ गाड़ी में, तो दोनों ने चार धाम घुमा ल्याऊंगा। 2 साल हो गए भाई, खाटू में पड़े ने, घूमण का जी करे। तो के बात हो गई, अपनी गाड़ी घर की रही, चलो कोई आए। सही कहे छोरा, घूमण चालांगे, हैं? अर यो घर तो मेरा गाड़े पाओगा, छक नहीं। देख ल्यांगे किमे नजारे बाहर के भी, पहाड़ी पूड़ी रहे, मंदिर मंदिर। देखण की चीज सो देखनी चाहिए। मैं न्यू कहूँ था माँ, ये बाबू ने कह दिए, चिंता नहीं करेगा, दो दो बेटे हैं, दोनों सोहनी ढाल पीसे कमाण लाग रहे हैं, दाऊ गाड़ी घोड़े सै। अरे वो मकान लेण आली बात चाल रही सै, चिंता नहीं करे, छोटी छोटी बात ना तो डॉक्टर न्यू कहता घबराओगा ना। हाँ भाई। ले। आ गया भाई। मिठाई का डब्बा है यो। आ जा भाई। अरे मकोड़े भी के लिए दे रहे हैं मिठाई। चढ़ जाया करे माँ, हलवाई की दुकान पे तै। अच्छा। मैंने कहा, दे दी के थारी बोड़िया ने खुशखबरी के मैं? भाई, बोड़िया मेरे तै के लकोवे सै, हैं? परमात्मा की माँ सै भाई, न्यू कहा करे सै, सब किमे अच्छा ही होंदा चाले सै। इसने देणा हो तो भाई यो छप्पर पाड़ के दे दे, और इसने लेणा हो तो भाई यो भीतर पाड़ के काढ़ ले। ठीक बात है। तो मैं न्यू कहूँ था भाई। हाँ भाई। अगर तेरे लिए कंपनी में प्रमोशन की बात ना बनती ना, तो मेरे लिए मैनेजर की पोस्ट खाली है। अच्छा। ठीक है। लागते ही कि 85-86 हजार रुपये तनख्वाह देंगे। भाई, महीना पहला जिक्रा तो चाल रहा था प्रमोशन का, लेकिन महीना काट दिया भाई, किमे आया अच्छा है कोनी। हाँ, तो फिर रिजाइन मार के ना भाई, मेरे आली ज्वाइन कर ले। या भी बात ठीक है, दोनों भाई इकट्ठे चाल पड़्या करांगे ना, न्यारे न्यारे साधन लेके जाणा पड़े है। ये माँ, एक तो मेरा प्रमोशन हो गया। अच्छा। ठीक है, और 3 लाख रुपये बोनस दे दिया। अच्छा। बेटा, ठाठ हो गई ये तो। हैं? और दोनों गाड़ी लाग रही थी ना अपनी कंपनी में, हाँ। उनकी भी रेट बढ़ गए 20-20 हजार रुपये। अरे भगवान, बहू वाली भी सुण ली सुथरी। देख लियो, इस मालिक की माया का कुछ नहीं बेरा। साची कही सै किसे ने, बोले शाम हो सै ना तो सवेर भी हो सै। बहू के, के बात, बालक होगा। बड़ली बहू ने तो दोनों पोते छोड़ दियो गुरकल गारकल में बाहर। और इब कई छोटली बहू का बालक होगा, इसने कित्ते ना जाण दूं, मेरे धोरे रखूंगी मैं। यो ही लोभ के मारे है माँ, ठीक है, तम बालकां ने कामयाब कोन्या होण दो, यार लाड प्यार में बिगाड़ दोगे उनने। अरे बुआ देख ले, दोनों फर्स्ट पोजीशन आवे दोनों आगी। भाई, पहले सारे गवर्नमेंट स्कूलां में पढ़्या करते, और सारे कोई मास्टर लग रहे, कोई किमे लग रहे। तो बाबू जी, पहले वाला जमाना कोन्या रह रहा। ये पीसा हो गया, उतनी बात होगी भाई, एक पीसा दो एक बात, और दो पीसे दो बात। बाबू, ये बेरा के माँ, थम तो उरे देखो, बोले म्हारे धोरे भी खिलाणा रहना चाहिए। और डोडा नै म्हारे उड़े चाल के देखो शहर में उठे, जड़े नौकरी करां, उनके बालक 3-3, 4-4 साल के ना बोर्डिंग स्कूल में डाल दे हैं, 20-20 साल के होके आवैं सैं सीधे। अरे बेटा, एक बात बता, वो किसे माँ बाप सै रे? बालक नै माँ बाप का प्यार की जरूरत हो सै, कम तै कम भी, वो तो सै सारी जिंदगी है, पर घणे नहीं ना, तो भाई 10-12 साल तो जरूर माँ का प्यार मिलना चाहिए बालक नै। कोई बात ना माँ, ये सारे तो आड़े पढ़ा लिए। और पढ़ा लिए। और मैं ना जाण दूं भाई, हाँ। रामफल की बहू धोरे जाइए, काकी धोरे, वो घर की करया बात है। क्या ना बनाना हमने प्लाट में, बना बना ठा जागा ने, वो ही उलझा लेंगे। अरे बेटा, वो रोला का प्लाट सै, उनका दोनों भाइयां का रणजीत का अर उसका दोनों का जूत बाजै सै। आपां नै पीसे देणे अर नाम करवाणी, अर इब ताजा पीसे, अरे भाई धोरे भी किमे मन्ना जोड़ राखे सैं। सस्ता और थ्या जाया कर इस तरह रोलियां में। भाई कदे लठ बाजै तड़कै, थारा ही छाए सब आओ सै। माँ, तन्नै भी दुनिया की खैर खबर कोनी। तन्नै न्यू बेरा के उनका दोनों भाइयां का जूत बाज रहा था और वो फैसला हो लिया। रामफल के हक म्ह आ रह्या यो प्लाट, और वो छोरा चंडीगढ़ रह है, सब किमे ओड़े बना लिया उसने। तो ये बूढ़ा बूढ़ी नै भी ओड़े लेके जागा वो। ठीक सै, मैं कर आऊंगी बात, के मांगै सैं के ना, उन्हें बेरा ना, आब्बे के बाबे मांगेंगे जी बार। वो तो अपना जचेगा तो लेंगे ना, टाल कर देंगे, आब्बे के बाबे कौन देगा न्यू? 35 एक लाख तक बनेगा ने तो ले लेंगे, 26 एक लाख तो हमने जोड़ रखे हैं, ठीक है, और 3 लाख रुपये यही बात है। ठीक सै, करके आऊंगी बात उसकी। और ये थारी बोड़िया भी कहण लागी। चलो। म्हारा जी ना लागता, इनमें ही भीड़ की जगह होगी। हाँ, तम सारे दिन बाहर बाहर हांडी जाया करो, किमे खाण पीण का भी ध्यान कर लिया करो, कि ये माड़े माड़े हो गए तम। खाण पीण का तो देखण है, पेट लिकड़ रहा है, और के खावां पीवां। तू तो खा ले सही। यो माँ का प्यार होए हिसाब से। ये न देख, न्यू को देख, पेट लिकड़ रहा है, बोले माड़े हो गए। बोले इसने भी खांदे पींदे माड़े दिखां सां, देख। ठीक सै भाई, ले मैं थारे खातर पकोड़े बनवा दूं, है ना? मौसम बढ़िया हो रहा सै। मन्नै उसती न्यू भी कही थी कि मूंग का हलवा बना लिए बादाम गेर के, बेरा ना बनाया होगा कि ना। ले कहूंगी। ठीक है भाई, देख लिए तू भी अपने टाल दिए रिजाइन, अगर बात ना बनती हो तो कर भाई का आज सांझ नै करूँ, दिखा मेरी कंपनी में बात मारूँ फोन। हाँ। मैं तड़के जाके अगर ना बात बनी तो सीधा रिजाइन ही दे आऊंगा भाई, क्यों लेट करूँ? ना बढ़िया भाई, और फिर मन्नै भी बड़ा मुश्किल सी हो रही है, दोनों गाड़ी इकट्ठी संभालने में दिक्कत हो जाए। अरे एक चीज का फायदा और भी हो जाएगा भाई, तेरी नौकरी पे मैं ज्वाइन करूंगा, वहाँ 10 दिन पाछे कर लूंगा। इतना माँ अर बाबू नै कसम घुमा लिया, इन्हें घुमा ल्याऊंगा इतने 5-10 दिन। हाँ, बढ़िया है भाई, घुमा लिया। ठीक है बाबू का। अच्छा बाबू, और दवाई तो नहीं लेनी होगी भाई? दवाई तो और बता, के खाओगी? खा तो घणा ही लिया जीजा, पिज्जा ही खा के आए हैं। और वैसे भी घर नै दीदी ने घणा ही बना रख्या था, बस ये कुछ कोनी खाणा। तो ये मन्नै खा ले। वो तो मैं खा ही लूंगी। तू सारी चीजां नै मजाक में ना ले, तू सीरियस होके बता मन्नै। अगर तू मेरी जिंदगी में आंदी हो ना, तो मैं तेरी बांह नै सांझ पहले छोड़ दूंगा। तू टेंशन ना ले जीजा, मैं तेरे गेल रहण नै तैयार हूँ, पर मेरी भाण का के करेगा तू? उसकी चिंता ना ले तू, तेरे ते एक बार कह दी, उसका इलाज मैं सांझ पहला कर दूंगा। और रही बात मेरे माँ बाबू की और भाई की, उन्हें भी सुलटावांगे, किसे ढाल समझावांगे। बाकी तू तेरी हाथ राख, तेरी हाथ मतलब सै। मेरी तो हाँ है जीजा, फिर मेरा भाई भी है, उसका भी ध्यान करना पड़ेगा आपने। उससे क्यूकर मनाओगे आप? अरे जब तेरी हाँ होगी और मेरी हाँ होगी, तो कौन सा के कर लेगा अपना, हैं? क्या बात है, सही कहो बात। रोला तेरा है, अगर तू हाँ राखी रखेगी तो मैं तो सारे हाथ लड़ लूंगा। मैं तो हाँ कर ही रखी है। हैं? मैं तो हाँ कर ही रखी। आजा, थोड़ा बैठांगे थोड़ी देर कुर्सी पे। विक्की, आपां कुछ गलत तो ना कर रहे हैं? अरे गलत के होता है, तेरी मर्जी है। तन्नै आके मेरे तै कही थी, अक भाई जीजा एक बात बतानी है, अगर किसी नै ना कहो तो। भाई मैं तन्नै इतना प्यार करूँ हूँ, मेरे तो दिमाग में कोनी थी, तन्नै आगे आके कही, मेरे तो जद जाके मेरी तो बात पलटी है। अरे इब तो इतना डर कोनी, जब तू इतनी खुल के मेरे साथ देगी, तो यार मैं गाम तै लड़ जाऊँ, ये तो घर के चार आदमी है। अच्छा, इतना प्यार करे मेरे तै? तू कोनी करदी? पहला तो तन्नै ने कही थी मेरे मैं तो करूँ हूँ, आप तो करदे कोन्या, करदे होते तो पहले बोल देते। अरे यार, ये एक चीज का और भी तो डर लगा है। किसका? ये तेरे 2 महीने पूरे होने वाले हैं, तेरी फिर बदली हो जाएगी, फिर तू चली जाएगी। या तो है, मेरा जी क्यूकर लगेगा बदली होने के बाद? तो इन 2 महीने तै पहला अपना भाज के ब्याह कर लेंगे। मेरी बेबे का के करेगा फिर? वो राजी राजी रहेगी तो ठीक सै, ना कोई मौका देख के लटका दूंगा जे उड़ै। फिर उसका फायदा क्या है? जब वा मर जाएगी तो तेरे घर के उन तन्नै मेरे तै दे देंगे। वा मर जाएगी तो तेरे ऊपर भी तो बात आ जाएगी। वो मेरा काम सै यार, आजकल पीसे हम सब के में हो है। ठीक है। अच्छा। हाँ। तन्ने या चीज का तो कोनी बेरा। एक कागज पर लिखवा के उस पर उसका साइन करवाना, के सुसाइड साबित करवा दूंगा। अच्छा। 50,000 रुपये पुलिस वाले माथा मारूंगा, पोस्टमार्टम में करवा दूंगा सुसाइड सै। अच्छा, पहले तो प्लानिंग कर रखी है पूरी। अगर तू राजी रह ना, तो तेरे खातर तो मैं क्या उसमें ठिकाना ला दूं, या तो तेरी बेबे है। अच्छा। हाँ। विक्की, तू इन बातां खातर लेके आया क्यों रे? ये बात तो घर नै ही कर लेता। और तू बता दे, किसी बात करने ले आई है? लेके तो थम आए हो, मैं थोड़ी लेके आई हूँ। नू बता कि जो मैंने कही, वो बात समझ में आ गई कि नहीं? मेरे तो आ रही है, थम बताओ। इब मेरी तो जद सै ना, जद तू हाँ पक्की कर देगी, जद काम करूँ। मन्ने तो पक्की कर रखी है। डन है? चल, चल, तू घर का देख भी लेना, कई देर जैसा समझो ना। नैना! हाँ जी। जा, भीतर नै रोटी खा ले तू। मन्ने तेरे तै प्रीति के बारे में बात करनी है। बताओ। इब तन्ने मेरे गेल लड़ाई की एक्टिंग करनी थी। ठीक। तेरे दो मारूंगा ना, तेरे सब की समझ में आ जाएगी। थम आज मेरे मार के ही देखो, मैं भी देखूंगी क्यूकर ठाओगे। 1 मिनट लगेगी, मैं तेरी खालड़ी नै तार के धर दूंगा। रहन दो थम, ये बात मेरे आगे मत कहो, मैं मेरे भाई धोरै फोन कर दूंगी, थमने बना देगा, ठीक है? देख रखा तेरा भाई भी, दो उसके भी लग गए तो वो भी लंबा लंबा चाल लगा होता। हैं, उसके आगे थारी बोलती भी ना लिकड़े। अच्छा, इसका मतलब बोलना कोनी तो उसको दबा हम उससे कोई है? देख लूंगा तन्ने भी, तेरे भाई ने भी, ठीक सै? देख लियो, थमने भी देख लूंगी कितने डीसी पाको अपने आप में। डीसी थे और सां, ठीक है? रहन दो, जो थारे वर्गे डीसी होण लागे ना, किते ना घर बसे दुनिया का। इतनी जबान क्यां दौड़ाण लग रही है, हैं? समझ में कोनी आती तेरा, हैं? तेरा दो चार धरूंगा ने। के करण लाग रहा जीजा? वो करण लाग रहा हूँ जो करणा चाहिए। अर तू अपना मौज कर अर भीतर नै हो ले। अर म्हारे बीच में बोलण की जरूरत नहीं सै। रहने दे प्रीति, आज किसे की ना सुनाइए, सर तै ऊपर तै जाओगे जमा। के बात होगी, क्यों रोला मचा रखा है? घणी देर होगी मन्ने देखदे नै। किम्मे रोला कोनी मचा रखा भाभी, ठीक सै, म्हारे बीच में पड़न की जरूरत ना है। थारे बीच में पड़न की जरूरत ना है? हाँ। के बात, बड्डी हूँ इस घर में और मेरी माननी पड़ेगी आपने। तो फिर बड्डी सर पर बैठेगी कि दोनों धणी बीरां का रोला सै, हम सुलटा लेंगे। नैना, न्यू किस तरह बोलण लाग रही है? जीजी। आज तक इस घर में कीड़ी तक का खुड़का कोनी होया, आज की बात हो रही है? जीजी, जाओ आप अंदर। ना नैना, बात तो पूछ। इतने सवाल जवाब करने की जरूरत कोनी, भीतर नै हो ले। कम से कम तुम जीजी तै प्यार तै बोल लेते। सारा ही नाटक खुल जांदा फिर, हैं? तो गुस्से में तो मेरे तै बोलना था, ना कि उस तै। तो उसने भी तो लागे रहेगा, ये भाई सच्ची रोला हो रहा है, या तो अपनी बीच की बात सै। हाँ, मैं न्यू कहूँ थी, चाहे इस घर में थम रहोगे, चाहे मैं रहूंगी। रे लिकड़ जा नहीं, मर जा, मर जा, कट जा राम तेरी आज जो। मैं क्यों मरूं? मरो थम, थम तो चाहो न्यू मैं इस घर तै लिकड़ जाऊं, पर कती ना लिकड़ूं, इसे घर में रहूंगी। थम जाओ, लिकड़ जाओ बाहर। फांसी टांग दूंगा, घणी स्याणी बने तो। मैं? चले जाओ थम, ना ये झाड़ू है ना, मारा ना कर अपने आदमी का, पर थारा नू टेक दूंगी मैं। भीतर नै हो ले, कई देर होगी बड़ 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 करती, सारा प्लान ना खराब करवाओगी। रिश्तेदार धोरै फोन कर। थम जाओ कि कोन जाते हैं अड़े तै? रे पड़ जा। हेलो। हेलो। हाँ जी रिश्तेदार, क्या हाल है? बढ़िया जी, बढ़िया, राम राम। राम राम जी, राम राम। एक बात बतानी थी जी आप तै। अच्छा, बात करो। थोड़ी सी सीरियस बात सै, आ जांदे टाइम काढ के तो फिर बता दूंगा। सीरियस बात तो है, बीमार है कोई? ना, थोड़ी प्रीति ने लेके बात थी जी साहब। के बात है? बताओ, तुम ज्यादा बड़ी बात है तो मैं आ जाऊंगा। वाए कहूँ था, आ जाओ तो ठीक सै, फोन पे इस तरह बात करी कोन जाया करे। ठीक है। ठीक। ओए, फोन लग रहा है, छोड़। हे परमात्मा। माँ। फिर के, माँ, क्यों सोच में बैठे हो? आज भी किमें रोला राला तो नहीं हो गया था? बेटी, के बड़ गया अपने घर में, हैं? मैं तो किते लिकड़न जोगी ना रही। अच्छी हांड्या फिरया करती, फ्री हो रही थी, इकले दो दो बहू सै, अच्छे बेटे कमावैं सै, और तेरा बाबू भी ठीक हो गया, सारी चिंता तो दूर हो गई थी। माँ, तने भी किमें ठीक घर न रह लिया कर माँ। और घर के सत्संगा ने देख ले, के चल रहा है, के नहीं। ठीक। जमा बढ़िया तरीका तै रहा कर दे, बेरा ना माँ किसकी नजर लग गई अपने घर का तो। नैना बतांदी कोनी के तने किमे? मन्ने तो किमे बात कोन बतांदी माँ, और पहले एक भी बात को लुकोया करती, सारी बात बताया करती मन्ने, एक एक छोटी तै लेके बड्डी ती भी। आजकल तो किमे बतावे कोनी, न्यू कहूगी बस जीजी, ठीक सै जीजी। पर माँ, मन्ने विक्की पे इतना विश्वास ना था, अक वो भी न्यू करेगा। इसकी भाभी कान भी घणा उल्टा बोल्या है वो। बेटा, मन्ने तो बोल जाए तो कोई दिक्कत कोनी, फिर नैना ने तो ढंग ते राख लेवे। घर में के बेरा के होणी बड़गी, के ना समझ में ना आंदी। ना तो यो एक घर था, देख ले, पूरा गाम बड़ाई करया करदा अक दोनों भाई किसे प्यार तै रह सैं, अर दोनों दौर जिठानी किसी अच्छी ढाल रह सैं। वो भी ना बताता किमे, उससे भी पूछी थी मन्ने, अर धमकाया भी था करड़ा, मां ढंग तै रह लिया कर बोड़िया गैल। माँ। हाँ। अपने घर में हवन हवन करवा ल्यो, के बेरा ये दिक्कत मिट जा। हाँ बेटी, या बात भी ठीक कह सै। हाँ, इन चोचल्यां में और बढ़ जाओ भी। चोचले की बात कोनी होंदी, मानो तो सब किमे है, ना मानो तो किमे कोनी। ठीक सै बेटी, करांगे किमे। जा देखिए वा सर, उसकी आज भी छो में हो री सै वा, के करे सै अर के ना, बेरा ना भीतर बड़ी। देख तो लूंगी माँ, उसने किमे बात तो बतानी कोनी, बाकी पूछूं ले ठीक ठाक सै। बेटी बड्डी सै, तेरा काम सै ध्यान राखना पूरे परिवार का। कोई बात कोनी माँ, देखूं मैं। तू पूछ के देख ले माँ, लाड प्यार तेरे तै बता दे तो। बेटा, किमे ना फूटदी, बस किमे ना, आप सुन लेंगे। न्यू सै मन्ने भी ओखरी ओखरी बोलै सै। फिर इसकी बाहण आ रही, इससे बात करके देख ले, इसा किमे जिक्रा कर रखा होगा। या बाहण भी ना बोलदी, मेरे तै तो इब आई आई जिब जिब बोली थी, आई कोई मतलब ही कोनी, सबेरे डूटा पर झोला टांग के चली जा सै, सांझ नै आके भीतर बड़ के बैठ जा सै। तड़के ही तो 1000 रुपये लेके गई थी मेरे। बेटा, क्यों दिया करे पीसे? तनख्वाह लेण लाग रही है, खुद कमा के खाण लाग रही। बेरा कोना न्यू चाहिए, चाहे मैं दो छह कोना तनख्वाह की तो दे दूंगी। किमे जरूरत कोनी पंडबाजियां में पड़न की, कदे खामखा ई बिगाड़ गया, आड़ा लोट दे हुए ना। जिब या इतनी बढ़िया तनख्वाह लेण लाग रही, देने तो इसने चाहिए। आड़ा पड़ी ना कितने भिन्ने हो गए, या तो न्यू कहती दो भिन्ने खातर आई सूं, जाण का नाम ए ना लेंदी। चली जागी माँ, जब जाओगी, इब धक्के भी ना मार सकते, कह देंगे रिश्तेदारी का काम सै, मेरी बाण सुभाई कोनी। आड़ा ही तो मरण सै, और के रोला सै। ठीक सै, खा ले बेटा टुक टाक। तन्ने खा ली के? खा ली भाई मन्ने तो। रे सुन तो ले, रे कित चाली नै झोले ठा के? बहुत सुन ली तेरी, ये तो अपने घर नै जाऊंगी, कती ना हो इस घर में, रह लिए कल। घर नै जागी नै? हाँ। जागी नै? तो उल्टी ना आ जाइए, ना इन पंजा नै काट दूंगा। काट मेरे पंजा नै, पहले पंजा नै काट। तेरे पंजा नै काटूंगा। अरे डट जाओ, के बिजली पड़गी? सुख शांति तै रह ल्यो। बस माँ, बहुत हो लिया, चले बैग ठा के ले अपना। कित जान की को है? मैं ना जाऊं, तन्ने जाना तो तू जा। क्यों ना जावे? बाहण है मेरी, इस घर में क्या करेगी? भाई नमस्ते। नमस्ते। चल चलेंगे, तू आएगा तो। आया हूँ मैं, तुमने लेने आया हूँ मैं, चिंता ना करो, लेके जाऊंगा। क्यों दुखी हो रही हो? रोज रोज का सांग हो रहा है, ले अर लठ बजा के बैठ जा है, शर्म तो आओ कोन थोड़ी बहुत। बेटा कित लेके जागा, बहुआं बिना किसे घर सै? हर माँ बस, बड्डी आई है ना, ठीक है वा, मैं इस घर तै लिकड़ जाऊंगी। मौसी, एक बात बता मन्ने, जब रोज का लठ बाजण लाग रहा है, तो या बात तू पहले बता देती मेरे ते। बेटा, बड़ा आदमी तो घर में न्यू सोचा करे, झट ते ही बात सुधर जा। देखा किसे ने ना बेरा पाटा, ये उरे जम जा। तो फिर एक बात बता, दिक्कत के है? जब इनकी नहीं बनती आपस में तो ठीक सै, ले जाओ ही ना यार, इसके कागज बनवा बण्या नहीं करदी, इब एक बात कोन मानदी, किमे समझ में कोनी आंदा। कोई बात कोनी साहब, तलाक तलाक करवा दूंगा मैं, चिंता ना करो, कागज बनवा दूंगा, चल। हाँ भाई चल, तलाक सही है। हाँ, आज कदे भी ना चले, बैग ठा के। मैं कोन जाऊँ, तन्ने जाना तो तू जा। बता, ब्याह मेरा हो रहा है इस घर में, मैं जाण में तैयार हूँ, तू क्यों? क्यों कोन जावे? कोन जाऊँ भाई मैं। बोल ले भी है। चाल के रहा, कम से कम रिश्तेदार न्यू तो बता दियो। बेटा। एक बात बताऊं तुमने, मन्ने ना शर्म आवे है कि या मेरी भाण है। अगर या मेरी भाण नहीं होती नहीं तो गला घोट के मार देता मैं इब तक। हैं? बस, बस। क्यां खातर भेजी थी उरे? इसे मारी आई थी घर खराब करने खातर, हैं? एक बार भी कोन सोची तने? अरे और किमे इज्जत सोच ले म्हारे, गाम में इज्जत सै तेरे भाई की, तेरे बाप की, सारी डुबाओगी के? ये तो रिश्तेदार भला आदमी है, तो इन्हें बता दी मेरे तो सारी बात। इतने तो सोच ली थी घर का नाश करने की। मैं न्यू सोचा करता या छोरी है, या है ज्यादा लड़ाई करने वाली, पर मन्ने के बेरा नाश की जड़ म्हारे घर में बैठी सै। आगे न हो ले, नहीं ऐसा रिमांड बिठाऊंगा, समझ में नहीं आओगी तेरे। बेटा, के चाल रहा सै, किमे बताओगे? मौसी, किम्मे कोन चाल रहा। वो कह्या करे ना, जिन्हें घणे अच्छे कर्म करे हो ना, तो उसके इसी औलाद होया करे। या तो होई ना होई बराबर ऐसे म्हारे, नहीं होती ना तो ये बढ़िया था। मेरा बाबू तो एक में खुश हो लेता वैसे। माँ, या चाल पड़ी थी गलत। रहने दो साहब, तुम क्यों थारी जबान खराब करो, बोल। इनका पेटा कोनी भरेगा ये दोनों। इसके लक्षण गलत थे मौसी। बटेऊ इसका सही हो, या न्यू सोची थी मेरा बना लूं। अर माँ, इस चक्कर में तो मन्ने मारण चाल पड़ी थी, मेरी ये छोटी भाण। म्हारा कोई रोला कोनी हो रहा माँ, यो तो म्हारा नाटक था, इस तै सबक सिखाण खातर। इन्हें मेरे तै फोन करके सारी बात बता दी थी। हे बेटा, मेरे ना इसे संस्कार ना दे रखे मेरे बालकां ताईं, अक किसे की इज्जत के घाक बने। चोखा बेटा, या लज्जा बचगी। आगे नै हो ले। नहीं अड़ै तो घसेड़ता आ जाऊंगा, पीटता, समझ में नहीं आओगी, तमाशा देखेगी दुनिया। चल। अर तन्नै कित्ते ना जाणा बेटी, तू अपणे घर नै चाल। पर जा तू भीतर अपणे। चाय पाणी तो पी जा। ना, पी लिया बस, जा खुश रह अपणे। ना, तेरी प्रीति के कपड़े इसमें। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, रोटी राटी चाय पाणी पी जांदा। बस मौसी, दे रहा था मैं, ठीक है साहब। बेटा, और मारपीट ना करिए। अरे कम तै कम तू बता देता। इतने दिन तक गोली ला रहे थे सारे कुणबे के। शाबाश, तन्नै बहुत अच्छा काम करया। जा तू विक्की के कानां में ना घाल नै ये बात। अर जै बेटा तू भी इसे लाइन पे चाल जा, तो आज तेरा घर बिगड़ जांदा। माँ। कहा करें, बड़े जीजा के तो छोटे साला साली बेटा बेटी के समान हुआ करें। अर आज मेरे बेटा नै वो कर दिखाया। माँ, भाई, प्रीति मन्नै मेरी बेटी बरगी मानी है, लेकिन जो उसके विचार थे ना, उनमें मैं एकला दब गया था। मैं किसे तै बताण जोगा कोनी रह्या। कित